माँ। हाँ बेटी। इस कारपेट ने बिछाऊं या फिर छोड़ दूं? उसनै तो चाहे रहण दे, या बिछा दी मन्नै। कहो तो था संदीप अक तौळे आवांगे, पर चोखा टेम ला दिया हमनै। आइए। ले आए रे, उम्र बड़ी है। हाँ बेटा। बिछा दी के? बिछा दी। ठीक है। आ लिए मेहमान? बस ये बाण में है कती। ठीक। अच्छा, नू तो बता दो कितने क आदमी आवे हैं? अरे बताई तो थी, नू कहा था दो ए आवेंगे। दो जणे आवेंगे, तीन आ जाएंगे। वो तो इब थारा आगे आ जाएंगे। आ जाएंगे के वो घर ना ठा के ले जाएंगे बेटा, कहीं आ जाओ। ठीक सै। हाँ। उनकी मर्जी। ठीक सै, मैं चाय पाणी का जुगाड़ कर ल्यूँ, आण आळे होंगे। हाँ। हाँ, अपनी सारी तैयारी कर ले। ले, मैं भी बैठ जाऊँ, मैं भी बाजम बाज आया हूँ, नहा धो के ना। तन्नै बात तो बता दी होगी, अपणे आली भी उन तै, छोरी के बाबू तै बताई थी एक आधी बात? सारी बता रखी मन्नै। ठीक सै, कुछ हम भी बतावांगे भाई, पहले खोल करणी बढ़िया हो संदीप। भाई ताई, लको छुपो म्हारे धोरै सै कोन्या, देखणा उसनै सै, पसंद उसनै करणा सै। सही है। ले भाई, मेहमान आ गए। राम राम। आ जाओ भाई। राम राम, राम। बैठ जाओ। बैठो। आ जाओ। नमस्ते बेटे, जीती रहो बेटे। बैठ जाओ। और चौधरी साहब, कोई दिक्कत तो नहीं हुई आण में? ना जी ना, कोई दिक्कत नहीं हुई, सुथरे ते आ गए। ताई, अशोक और हरीश कित जा रहे हैं? इब तो आड़े थे बेटा, हरीश नै बुलाण जा रहा अशोक, घेर कानी तै। चौधरी साहब। हाँ जी। उड़ै क्यूकर, के बात बिगड़ी थारी? के बताऊं चौधरी, दारू बहुत पिया करता, पी कर मारा छेड़ी करणा, बाळक की गेला बस नहीं होते, हम तो दुखी पा गए थे उसतै। के कहा चौधरी साहब, सब धर दे, आड़ै धर दे। म्हारे गेल्या भी कुछ इसी ए कहाणी हुई। जो बहू आई थी म्हारै, दिन रात कान का तो फोन नहीं हट्या करदा। अर मेरा बेटा इतना शरीफ, अक कती चाहे कांट्यां में समाए। राम राम जी। राम राम। यहाँ आगे। संदीप है? आगे रे। हाँ, आगे। कौन सा छोरा है? यो राजी। यो छोरा है। देख लो। देखो जी, हम तो पा रहे तो पा रहे हैं, इसा नहीं हो, मतलब, कोई नशेड़ी पशेड़ी का काम ना हो कुछ। जी, पूरे गांव में तसल्ली कर ल्यो। आज ताईं मेरे बाळकां में इतना भी ऐब कोन्या, कोई होक्का पींदा हो ना, उनके धोरै भी खड़े कोनी हो। चौधरी साहब, छोरे नै ल्याओ थे, उसनै कोनी ल्याए? बस जी, उसनै नहीं होना ल्याया। माँ, किसी बात करी जा है? आगली बात पहली पूछेगी, जो पूछण की बात सै वो पूछो। बताओ जी, घर में कै आदमी हो? बस मैं और छोरी और भाई म्हारा देवता रह गया लाओ है। अच्छा जी। हाँ, बस घर में यो है, 10 किल्ले हैं। 10 किल्ले हैं। हाँ। ठीक सै जी। वहाँ बढ़िया प्रोग्राम, सारा ही बात करांगे, उसके तो उल्टे लाग रहे, दारू पी पी के मतलब बस नहीं के काम खराब कर दिया म्हारा बेरा अपणा भी। कोई बात ना, जिन्हों कहा करें कि जाम जर के होया जा भुगतना पड़्या करे सै बस। छोरी तो सुथरी है, दोनों की सही जोड़ी मिलेगी। अर जी, देखो, घणे से परेशान होने की जरूरत ना तमने। यो तो छोरा रहा, अर या थारी छोरी रही, ठीक सै भाई, एक बार ना बैठ के बात कर लियो तम। अकल से माँ। ना, सही बात है। ना। अगर जब देख थारे जड़ ताईं मेल मिलेंगे ना, वो ही चलेगा। अर बात बूत क्यों कोनी होवे? नहीं, मन्नै बात करणी है। ठीक है बेटी, तू बात करणी जरूरी है। कर ल्यो बेटा दोनों जणे, जिंदगी तो हमने काटणी है इकट्ठी। बतला ल्यो, एक दूसरा पूछ ल्यो अपणी जो पूछणा है। जा, भीतर चले जा। न्यारा रगड़ा हो। हाँ ना, ठीक हो गया, बढ़िया बात सै यार। काल ना एक दूसरा न्यू ना कह सका, हमने बोल बतला ना करी ना, हमने न्यू बेरा था तू के है, के मैं के सूं। बस सीधी बात एक लागी मन्नै तो यार। सही बात है जी। बताओ जी, के बात पूछणा चाहो थे? बात तो जी, पहला तो न्यू बताओ, मतलब आपकी जो पहलड़ी वाइफ थी, क्यूकर तलाक होया उसतै? के बताऊं जी, बस करेक्टर ठीक ना था उसका। सारी सारी रात फोन पे मैसेज करने, कई कई ढाल के ऐप चलाने, कदे इंस्टाग्राम पे, कदे मैसेंजर पे, स्नैपचैट पे, वो चीज़ मन्नै पसंद नहीं थी जी। मतलब आपने सोशल मीडिया यूज करना पसंद कोनी? पसंद तो है जी, फिर हर चीज़ की एक लिमिट होवे। कोई भी चीज़ हो, दायरा में रहो तो बढ़िया होवे। ठीक है, मेरी गेल भी कुछ ऐसा ही था। शराब ज्यादा पिया करता और अपनी भाभी गेल उसका अफेयर था। इस वजह तै मन्नै भी मजबूरी में तलाक लेना पड़ा। और बेटा मन्नै अपनी कोख तै जाम राख्या है, तो उसनै छोड़ नहीं सकी। तो जी, मैं ब्याह करण नै नाटती कोन्या, राजी हूँ कती, पर मेरी कुछ शर्तें हैं। बताओ जी, के शर्त है? पहली शर्त तो या है जी, जो आपके नाम की प्रॉपर्टी है ना, वा मेरे बेटे का नाम करवाणी पड़ेगी, ब्याह तै पहले ही। शादी तै पहले ही? मतलब इसा क्यों जी? देखो जी, प्रॉपर्टी की कती कमी कोन्या। मेरे बाबू के 10 किल्ले आवे हैं, वे मेरे अर मेरे बेटे के नाम पे हैं। बाकी अपनी सिक्योरिटी तई, ताकि मेरे मन में संतुष्टि हो अक भाई जो मेरा बेटा है उसने आप अपना मानो। पहली शर्त तो या। ठीक है जी। और दूसरी या है अक मैं और बच्चा नहीं करूंगी। यो है आपका बेटा और यो है मेरा। एक बालक तो और होणा चाहिए जी। क्यों? यो भी तो आपका ही है, क्या दिक्कत है इसमें? जै मन्नै दूसरा बच्चा कर लिया तो मेरे बालक की कदर घट जाएगी और मैं ऐसा कोई काम ना करूं। इसी कोई बात कोनी जी, उसका हिस्सा का प्यार उसने मिलेगा, और जो और होगा उसका हिस्सा का प्यार उसने मिलेगा। तो इन बातां तै फर्क दिखण लाग रहा है, इसका मतलब आप मेरे बेटे ने तो अपना मानते ही कोन्या। आप गलत सोचो हो, इसा कुछ कोनी। मन्नै ना बेरा। लेकिन हर आदमी की एक इच्छा होवे कि उसके नाम की भी एक औलाद होणी चाहिए। कोई बात कोनी, मैं गलत सोचूं, सही सोचूं, मैं एक माँ हूँ और माँ के हिसाब से सोचूं। अगर आपने मेरी शर्त मंजूर है तो मन्नै ये रिश्ता मंजूर है। ठीक है जी। चलो, मंजूर है। ठीक है, आपने मंजूर है तो घरक्यां तै ही बता द्यां। ये काम जी जिबे होवे जिब मजबूर हो ले माणस, राजी खुशी में कौन करे है? सब इज्जत राखे बेटा। कोई बात ना, इब सब कुछ ठीक हो जाएगा। चलो ठीक है तो आंटी जी। बतला लिए बेटा। हाँ। भर गया पेटा दाऊं? हाँ, फोन पे बता देंगे। देखो जी, ये बात तो फोन पे बतावांगे, घरां जाकर मैं बतलाऊंगा बेटी गेला, जब जाकर कुछ पता लगेगा के हिसाब किताब है के नहीं है, ठीक है? ठीक है। जी, कुछ रोटी पाणी खा के चले जाइयो। ना, कोई बात कोनी, रोटी पाणी खा पी के चले दे करते। अरे, चाय पी ली थारी, कोनी लाडू खा लिए, पता कोई बात थोड़ी है। और यो इस तरह बता देंगे सारी बात, जो भी पता है ना, इस तरह। ठीक है। मामा छोड़ आऊं। हाँ, छोड़ दे बेटा। चलो। छोरी तो सुथरी है भाई। अरे हरीश, न्यू बता, बन तो जागी ना बात? ये कब ठा ले भाभी तू, बता दूंगा तने भी, ले जाए ना भीतर ने। और बात बनन में के दिक्कत है जी, छोरी खुद देखण आई है, अरे इन्ने बात कर ली। क्यों मेरे गल में सांप घाले से? एक सांप तो मुश्किल तै काढ़या से, और दूसरा की तैयारी कर दी। तेरे तै न्यू कही थी नी, हाँ भरनी है, भर ली ना। जितना कहा था ना, इतना ही काम कर, बाकी मेरे पर छोड़ दे, मैं तेरी माँ सूं। तो माँ नू तो देख ले, हाँ क्यां क्यां की भरवाई है, कोरा लगदी बात हो ने, उसकी हाँ भरया करे। क्यां की हाँ भरवा ली तेरे धोरे इसी? अगली नू कह है, ब्याह तै पहले सारी प्रॉपर्टी नाम करनी पड़ेगी मेरे। ब्याह तै पहले तो नी, पाछा करवा दे, वा कित लेके जागी? और फिर तू नू देख, अगल्यां का कितनी प्रॉपर्टी है, हैं? बोला लखपति तै करोड़पति बन जाएंगे एकदम। रही उस छोरे की बात, वा नू सोचती होगी मेरा छोरा, जी छोरा ही ना रहेगा, तो प्रॉपर्टी कित जागी? वो काम मेरा सै। वो छोरा के तो नाम करवाण की कह सै वा। अरे मन्ने कह तो दिया जी, वो छोरा ही नहीं रहेगा। तेरी माँ सूं मैं, बात ना समझ ले। समझ राखी, समझ। आड़े प्रॉपर्टी रहेगी और वो बहू भी आड़े रहेगी। बस जितना मैं कहूँ ना, इतना करता रहो बेटा तू। अगली नू कह ना और बालक करूं। फिर ना करण दे, वो तो बाद की बात सै। जब उसका छोरा ना रहेगा, फिर के करेगी? फिर तो बनावेगी बालक। देख लिए माँ, के तेरा लोभ लालच यो सारा कुण मान ले बैठे। लोभ लालच तो भाई साचा सै। 10 किल्ले आज तने बेरा कितनी रकम के हैं? ए माँ, कर ले जो किमे तू कराओ, हैं? मन्ने ना बेरा इन बातां का। ना तो न्यू पड़े रहोगे सदा गरीबी में। जितना का उन्हें दिया कोन था, इतना का तो वो लेके उल्टाए, हैं? कर बोल के उल्टी सीधी, यू दे रखा था, यू दे रखा था। अरे बात बना, अतई भी ना बणन देंदा निकम्मा। आराम तै पढ़िए लट्टू, हैं? मन लगा के पढ़ाई करिए। अरे एक आध दिन में मेरे बेटे की ड्रेस आ जाएगी। ले इन्हें छोड़ आओ स्कूल में। ले बेटा, तेरा पापा छोड़ के आओगा तने। भाग जा। बैग भी इसका दूसरा लेके आइयो, और ड्रेस ले आइयो इसकी। जा बेटा, आराम तै जाइयो। इस तै बढ़िया पहले नेड़ा राख लेता, हांडे दुनिया का ना रोंदा। के कहण लाग रही है नैना? सोच समझ के बोल ले, दुनिया का क्यों कुकर कहवे है? सही कहूँ, अर के तेरे तै कहूँ हूँ, मेरे देवर तै कहूँ, बता के कर लेगी? मन्ने बेरा तू मेरे तै कहण लाग रही है। अरे उसका भी बेटा है यो, मेरा कोन्या, जबान संभाल के बोल ले। उसका जद होंदा, जद उसका खून होता, किसे और का सै, के बेरा कित का ल्या रही है? कित का ल्या रही हूँ का के मतलब है? मैं न्यू कहूँ हिसाब तेरा ले, ना माँ का आगे बताऊंगी तेरी। बता दे फेर, माँ ने के बेरा कोनी, तेरी वजह तै लाग रहे खूंड। मेरी वजह तै क्यों लाग रहा है? म्हारी दोनों की सलाह तै होया है, जो भी कुछ होया है। या ही तो सबतै बड्डी दिक्कत सै के म्हारी ना चाली, थारी दोनों की चाली है, ना मम तो होणे ना देवैं न्यू। रहण दे, जब तो तू भी कहवै थी अक छोरी सुथरी है, बढ़िया जोट मिलेगी। तो सुथरी ने के धर के चाट लेवै? लखण होणा चाहिए इंसान नै, सूर, जो कि तेरे में जमा भी कोन्या। क्यां तै? लखण में मेरे में के कमी है? के ना काम करती मैं? काम करे तै इंसान का सूर ना चाल्या करे, समझ गई? 2 साल हो गए थारे ब्याह नै, बाळक तो ना दिख्या हमने आंगण में खेलता होया। तो यो बाळक ए तो है, मेरा ए तो बाळक है यो। तो इसका वंश इस तै ना चाले, इसके खुद के पूत तै चालेगा। यो इसका खुद का ही है। अरे हम और बाळक ना करां, अर ना फालतू बकवास करण की जरूरत सै, ठीक है? मेरी गैल जुबान नहीं लड़ाओगी इस बात में। तू होती कौन होई मेरे तै या बात कहणी है? बड्डी मैं हूँ। हाँ, मैं तेरे तै हर बात कह सकूँ हूँ। ना, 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 मैं ना सुणूं इसी बड्डी की, ठीक सै? अर मेरी औलाद के बारे में कुछ नहीं कह देगी आज के बाद। सोच समझ के बोल्या कर जो भी कुछ बोलै। हाँ, मैं क्यों बोलूंगी? के बेरा कित का ठा के ल्या रही होगी, कौन है, किस बात तै बिगाड़ मत ना बोले मेरे तै, ठीक सै? मैं तो न्यू ही बोलूंगी। क्यां तै बोलेगी बेबे? जब ये तेरा पहले भी ना बस्या, अर मन्नै तो न्यू लागै, इब भी ना बसावै, न्यू ही भाजेगी आड़े तै भी। हाँ, तोड़ करके ही रहूंगी, बताऊंगी माँ का आगे, किस ढाळ बोलण लाग रही है मेरे तै। चाहे पूरे गांव में ढिंढोरा करवा दे, पर मन्नै फर्क ना पड़ता, क्योंकि मैं कहूँ सच, अर तेरा या आग लागे है। दा भी ठा लिया किसे नै। मैं कहा, ले गोबर पाथण का राह हो जाएगा, बणा दूंगी। ना पाया, सारा घर टोह लिया, के बेरा किसने जाकर रख दिया। माँ। हाँ भाई। जमा हो रही है भाई। के हो गया? क्यों, ये तो दो दो बहू आ रही है, ये भी तू घेर का करेंगे? फिर उन बहुआं नै घालूं आड़ै, दूसरी का तो तन्नै बेरा जिसी आ रही है, उसनै तो अपणे छोरे तै फुर्सत कोन्या। छोरे तै फुर्सत कोनी, फिर वो रीस कर दे, इसनै तो ठा के बगा दिया है। वा भी उसे कै लाग रही है, वो भी उसनै स्कूल में छोड़ण जा रहा है। यो भी सुसरा नै, मैं एक बात बताऊं, मेरे छोरे छोड़ण का रह गया। हाँ, आपकी औलाद तो जामी ना जांची, तो दूसरे की औलाद नै ठाया। के बात होगी भाई, क्यों करड़ी करड़ी देखै है? जो सब बात सही कहण लाग रहा सूं। के सही कहण लाग रहा ताऊ? कुछ तो सोच समझ के बोल ले, हैं? के दूसरे की औलाद, के दूसरे की औलाद कहण लाग रहा है तू? माँ, इन्हें समझा दे, ठीक सै, इसे तो घर ना कोनी, घेर में खड़े हाँ, अड़ै गाम तमाशा देखा, अब ये काम की बात करे, अर उन्हें कह दिए, उन्हें बाजार में जाणा है एक बार। बेबे, तू भी थोड़ी अपणी जबान संभाल के बोल, तू तड़ाक करके बात ना करया कर, तेरा जेठ लागै सै। हाँ तो माँ जेठ लागै है, जेठ आळा काम तो कोनी करदा यो, तन्नै नी बेरा के कहण लाग रहा सै यो। के गलत कह गया? आज घर के कहें, काल पूरा गाम भी कहेगा, अक गैलड़ सै, गैलड़ ल्या रही है। माँ, जुबान संभाल के बोल ले तू भी। न्यूए तो इसकी लुगाई बोलण लाग रही थी, अर न्यूए यो, अर न्यूए तै के बात बणी माँ? सच्चाई तो कही जागी, उसनै कौन झुठा सकै है जो सच्चाई है? न्यू बता, तू दूसरे के गुआ नै पालण लाग रही, अगले के माथा में मारै, तू मेरे घर का जाम नै, हैं, जिस तै म्हारे घर की आगे बेल बढ़ै। क्यां तै बरी माँ, यो भी थारा ए सै, इब तो हरीश का है यो भी, अर पहले इन सारी बातां की खोल हो रही सै, न्यू क्यूकर कहण लाग रहे हो तम? थूक लाए तै कालजा ठंडा कोनी होंदा बेटी, समझ गई बात? म्हारा तो जी मानूंगी, अक जी म्हारे घर में पैदा होगा, जन्म लेगा। ये तो कोई बात कोनी होई, ठीक सै, अर मेरी औलाद के बारे में कुछ भी कहण की कोई जरूरत नहीं सै। मेरा यो ही है अर यो ही रहेगा, मैं कोना जामूं किसे का। बाल्या खोल कर दी थी, ब्याह के गीत सारे साचे हो हैं, हैं? मेरे तो सारे साचे हो हैं माँ, अर ये कोई बात कोनी, ठीक है? आज या बात कही, काल नै के बेरा के कह दोगे तम, थारी ए चालेगी। इस बात नै तू छोटी बात मान रही है? हाँ तो छोटी बात कोनी मान रही, जब तक कहूँ हूँ, तड़के पहले तो उसने दिमाग खराब कर दिया, अर आके देखूं तो तम दोनों माँ बेटा लाग रहे हो, के गलती है मेरी? हैं? सारी बात खुली नहीं थी पहले? के खुली थी, मेरे तो समझ में नहीं आ रही, हैं? हाँ। अब तन्नै क्यां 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 भरवा राखे छोरे पे? हाँ, तेरे तो समझ में आवे कोन्या कुछ भी, मेरे तो समझ में कति सुथरा ढाळ आण लाग रही है। अर मन्नै पहला ही बेरा था इस बात का, अक ये बात होणी सै। पहले तो न्यू कहण लाग रहे थे, अक ना ठीक सै, जुकर तू कहेगी न्यू ए ठीक सै। इब सारे पलटते जाण लाग रहे सै। फिर मन्नै नू ना बेरा था, अक तू नू कति पल्ला झाड़ देगी, अक मैं तो बाळक ए कोन्या बणाऊं। हाँ तो कोन्या बणाऊं, पहले भी कही थी या ए बात, अर इब भी कहूँ, अर फेर कहोगी फेर भी या ए बात कहूँगी। फिर हम तो कहांगे गैलड़ ल्या रही सै। न्यू क्यूकर कह देगी तू? कहांगे जब गैलड़ ना, और के कहांगे हम? न्यू कहूंगी, अक मेरे घर का खून सै यो, बेरा कोनी गाम राम नै। आ लेण दे तेरे बेटे नै, उससे तो बात करूंगी। आ लेण दे बेटा नै, करवा दे घर में तेरह तीन, उल्टी सीधी ला ला के नै। के बात है? घर कानी पां कोन धरणा के? अक आड़े समावैगी? रही वा महारानी, वा ए भतेरी घर नै तो, मैं तो याड़े रह लूं घेर में। बस, उसका के नाम ले है? मैं तो न्यू कहूँ, हाँ, म्हारे घर खातर दी ठीक है। थारे ते भी किमे कह दी के? मेरी तो परेशानी दूर होई कोनी, थम अपणी और गैल लागे। एक काम करो, पहले थम अपणी ए बता दो, मेरी तो पाछे सुणियो, के राम कहाणी है। के राम कहाणी होती, बिना दिमाग खराब कर राख्या है। वहां ताईं भी किमे बोलै सै, मेरे ताईं भी किमे बोलै सै, न्यू समझ में नहीं आ रहा। थम ओट लोगे उसकी, मैं ना ओटूं। मैं थारे तै न्यू कहूँ, थारी माँ तै कह दियो, वो रेखा नै समझा देगी। इब वा इतनी बड्डी ना होई है जो घर पे हुकूमत चलावेगी। अरे हुकूमत चलाण लाग रही रे, सारी मनमानी करे सै। अर माँ नै एक छोटी सी बात के कह दी, अक म्हारा वारिस जाम दे, कदड़ देणी नाटगी, न्यू पहली खोल बंद कर ली जी। वा तो नाटेगी के मैं ना जामूं। क्यों? उसनै तो बेरा है, जो दूसरा हो गया तो मेरे छोरे की वैल्यू घट जाएगी। पर हम पागल ना हैं, हमनै भी दिखे है कि यो भी बाळक सै, अर बाळक भगवान का रूप होवै सै। अरे भगवान का रूप तो हो सै, फिर वो के म्हारा सै, हम किस तरह बना लेंगे भाई? हैं? अरे यो तो पड़या सांप गळ में घाल लिया। अरे मैं तो जमा ए राजी कोन्या था इस रिश्ते तै। हाँ, थम राजी थे अच्छी तरियां, जब तो थमनै किल्ले दिखे थे 10। अरे ऊपरला मन नै राजी होणा पड़ै, हैं? अर जब भाई का घर नाट जा, तो के सोचै है? जब तो तेरी माँ नै मैं ही भजा दी के चली जा, तेरे आगे बात कोनी करूं, हैं? इब जब किल्ले के लोभ में ब्याह कर लिया, इब भुगत ले खुद ए। भुगतणा के है? कर दो कोड़िया कोई इनको यार, और तो के होणा है कोनी। हाँ, कोड़िया। किसे दिन हमनै कोड़िया नीचे ले ही पावैगी वा। दिखा उसके कन्नै, एक बोल नहीं पड़न देती। बस तेरे किमे बस का कोनी, खा खा की चोंच सी हो रही है, उसतै डरण लाग रही। वा काल कै आई ओड़ै, अर तन्नै आड़ै 6 साल तै बांझ मार राखे। मन्नै तो बेइज्जती तै डर लागै है, ऊं भी किमे हाथ पैर ऊपर कर दिया ना उसनै, तो बाबू की बदनामी सै, म्हारा किमे ना बिगड़ना, दोनों का काम तो हो जाएंगे ऊपर नीचे। बांध दे तू इज्जत के झंडे। हाँ, अर या बांध देगी। अर वो सुसरा हरीश सै, उसनै खो बैठाई हांडी जागा, यो मेरा सै, यो मेरा सै। मैं न्यू कहूँ, गली में लिकड़न के भी दुश्वार हो रहे सां हम तो। मेरा के, कल वा काकी न्यू कह रही थी, आए, या पेट तै ना होई इब ताईं, के बात बेबे? मखा काकी के बताऊं, वो एक लाल नै ल्या रही है, उसनै सर पे धर कर नाचे जावै है, कदे उसनै नवाओगी, कदे उसकी रोटी खवाओगी। ना तो न्यू हो के भाई आगे भी देखां अपणा। ओ महारानी जी, बस घणा ए बखेड़ा हो लिया। ले आसानी मैं गिरवा दूंगा तन्नै गेली लायक की। अरे एक गां का काम करणा है, रोणा झिकणा पड़ रहा है, न्यू कर, और घंटा का टाइम पास करांगे। मेरी तो भूख ए मर ली, ले मैं तो ताहड़ा ले लूंगा अपणा। मैं न्यू कहूँ, फिर भी उसनै समझा लिया ना, मेरे तै भुंडा कोई नहीं होगा, पहले बताऊं ना, थारी माँ तै भी आज मैं ही कहूंगी। अरे रुक जा, रुक जा। बेहू ही ना सामने, मैं झाड़ू काढ आऊं। सारे घर में टोह आई। तो फिर फोन कर लेंदी, क्यों ताती तावली हो रही इतनी? फोन के कर लेती, मेरा तो दिमाग के काम करणा बंद कर गया। मेरी तो तेरे भाई भाभी नै सुणा दी, अर आज तो माँ नै भी कह दी, अक गैलड़ है। अपणा पोता क्यों ना मानती, न्यू क्यों ना कहती, अक मेरा पोता है यो। इन सारी बातां की जिम्मेवार तू है। मैं जिम्मेवार हूँ? हाँ। क्यों? तन्नै नी बेरा, तेरे ती हजार बार कह ली, कर ले एक बाळक, सबके मुंह बंद हो जाएंगे। तू भी या बात कह है, पहले मन्नै इसे बात की खोल करी थी, जब तो तू बड़े आराम तै कहण लाग रहा था, अक ना जी, जुकर आप कहोगे सारी बात वे ठीक सै, अर यो भी तो मेरा ए बेटा है, मैं अपणा बेटा मान कर राखूंगा इसनै, अर आज भूल गया उन बातां नै। एक बात बता, मन्नै कदे फर्क करया अपणे बाळक में? हाँ तो फर्क ना करा, इब कहण लाग रहा रे, और इसतै फालतू के फर्क होगा? अरे तो लोगां का मुंह कुकर बंद करूं? लोगां का मुंह बंद क्यां ती ना करे, जब अपणे घर के न्यू कहेंगे, अक अपणा कोन्या, तो दूसरे तो कहवें ही कहवेंगे। तम छाती ठोक के कहते क्यों ना, तम मुंह बंद कर सको हो। देख रेखा, तेरी जो मानण आली बात थी ना, सारी मानी मन्नै। प्रॉपर्टी मेरे हिस्सा की थी, वा सारी तेरे छोरा नाम करवा रखी है, अर फिर भी बढ़ बढ़ के तू या बात करण लाग रही है। तेरे छोरा का नाम करवा रखी है, आगी ना मैं आली बात, मन्नै बेरा था, ये बात तो होणी है। अर ज्यां ती कहूँ थी मैं, अक आड़ै कोनी रहवां आपां, इब चाल, म्हारे घरां रहवांगे। तेरा दिमाग खराब हो रहा है के? यो भी तो अपणा ही घर सै, कुण माँ की सेवा करेगा? एक थप्पा तो लाग रहा है, घर जमाई आला लगवा दे मेरे। हाँ तो किसी बात कहवै है? घर जमाई आला थप्पे की कौन सी बात है? तन्नै पहले हाँ भरी थी, अक आड़ै तो कुछ दिन ती रहणा है। अर तन्नै अपणी माँ माँ दिखे, मेरा बाबू ना दिखता, बेचारा बूढ़ा बीमार हूँ, उसकी कौन सेवा करेगा? आड़ै तो फिर भी सै तेरा दूसरा भाई भाभी। चाहे कुछ भी हो, ये फालतू की बात ना करे। चालांगे, म्हारे घरां रहवांगे आपां। मैं ना जाऊं किते। क्यां ती कोनी जावे? तन्ने मेरी गेल चालना पड़ेगा। एक बात ना बार बार ना कुहावे, जो बात तेरी मानने की थी ना, सारी मान ली। बेफालतू की कंडीशन ना थोपे मेरे ऊपर। के कंडीशन थोप दी? एक भी शर्त मानी तमने मेरी? रासर की बातें कोनी करदी तू कोई भी, मानने वाली बात मानी जाया करे। तो इसका मतलब तू ना चाले मेरी गेल्या? मैं ना जाऊं। तू ना जाओगा तो मैं एकली जाऊंगी, पर मैं इस घर में भी रहूं कोन्या। सौ बातां की एक बात। बेतुकी बात करे से बता, कोई हिसाब किताब से, कड़े जाके रहूंगा? या माँ की सीटी सी हो रही सारी, नाट्या था मैं, ना ब्याह करवावे, मान जा सारी बात है, एक नहीं सुनी जिब तो मेरी। न्यू कह राखी मैं बेबे नै, 4-5 दिन में खिंडा के धो लिया करो। कीड़े पड़ रहे हैं, मैं धो दूं तो ठीक सै। कीड़े तो जिंदगी में पड़ गए मेरी में। के हो गया इब? ये टंकी आले तो साफ भी हो जाएंगे, सुलट ले उस बन्नो ने। के कर दिया इब उसने? न्यू कह घर छोड़ के जांगी। अक सारे कुणबा लाग्या रह गेलड़ गेलड़, छोरा ने गेलड़ बतावे है। के करके हटेगी वा? किते ना जा वा, ठीक सै, इतने ही छोरा रहेगा ना, इतने न्यूए फड़फड़ावेगी वा। ये सारे बिघन तन्ने बोए सै माँ। बिघन मन्ने बोए ना। पांडा छुटा था उस पहलड़ी तै। इसी अंदर भागी आगी। कुछ सोच समझ के करया होगा बेटा, तन्ने माँ पर भरोसा सै के ना, न्यू बता दे। तेरे तो भरोसा सै, उस पर तो कोनी। मन्ने लगे पहलड़ा ने भी न्यू छोड़ी थी किसे ने। और के राजी खुशी में आ रही है, हैं? इसी से क्या करें के? या न्यू सोचे थी उड़े जाकर ना राज करिए और इस बेटा ने राजा बनाइए। इतने ही छोरा रहेगा ना, कहण लाग रही, इतने या न्यू फड़फड़ावेगी। इस छोरा का राह मन्ने बांधणा पड़ेगा। तू टेंशन ना ले, इब तेरी माँ जीवे है। किम्मे को राह बंधे तेरे पे, मेरी इसी तिसी करवाणी थी तन्ने माँ, वा दी करवा। क्यों करवा दी? अरे एक चीज का टाइम हो बेटा, ठीक है, थोड़ी बहुत तो ये बात है, समय काटना पड़ेगा। न्यू कोन्या अक तुरंत हथेली पर सिर समारी हो जाएगी। तो मैं ना जाऊं इसके गेले किते भी, समझा दे इन्हें, तेरे पे समझाई जा तो। तू कित जागा, अपने घर में रहेगा, अर या भी इसमें रहेगी आड़े। नाटे सै अगली, न्यू घर छोड़ के जा, मेरे बाप के चाल तू भी। हाँ और बाप कन को तू क्यों रही? तेरे पे ना रहा गया, न्यू कह मैं तो कोनी रहूं आप उड़े। यो माँ समस्या में पा हुआ देख लिए, वो डर लाग उसका बाप आड़े पांच चार आदमी लेके ने, आड़े जरूर लिकड़ का बेइज्जती होगी। कुछ नहीं बेटा, तू अपने दिमाग ना ठंडा राख, तू मेरे ऊपर छोड़ दे सारी जिम्मेवारी, ठीक है? मैं जाणू मेरा काम जाणे, तेरा इतना भी आंच नहीं आने दूंगी तेरे ऊपर। आंच तो आ ली माँ, अरे साली प्रॉपर्टी तो छोड़, मन्ने तो ऐसा लागे है जो मेली इसका छोरा के नाम करवाई थी ना, या इसने भी लेके जागी। तन्ने सारी जमीन का खो करवाना था माँ। क्यों खो करवाना था? जब यो छोरा नहीं रहा तो प्रॉपर्टी कित जागी? बात ना समझदा है कोनी तू। तेरी बात मेरे ना समझ में आ री माँ। तेरे ना आवे समझ में, मेरे समझ में आ रही है। सुमित्रा कह दिया करे मन्ने, घर बसा जानू था, उजाड़ भी जानू हूँ मैं, समझ गया? मैं देखूं इब। देखे, दिखे कुछ? ए माँ, लाग के लिकड़ रहा है कांडा तो। आए, यू के हरना ना, दोनों हाथ खाली करी बेटी। ए माँ, नहा के लिकड़ी थी, मैं उनकी चिमकी सी उतर जाएंगी। जब ना पहरी, थोड़ी देर में पहर लूंगी। चूड़ी राख्या कर बेटी हाथां में, बहू बेटी तो नहाई धोई सिंगरी डोरी बढ़िया लाग्या करे है। माँ, मैं तो ओढ़े पहरे तो सुथरी लागूंगी, या बात तो मैंने मान ली, पर मेरे देवर कानी भी देख ले, उसकी जिंदगी तो जमा खराब हो ली। बेटी, ताता खाए ते मुंह जल जा करे। मन्ने सोच लिया, ठंडे दिमाग ते काम ल्यूंगी मैं, बस मेरी हाँ में हाँ रखते रहियो, ठीक है? ए माँ, मैं तो तेरी गेल ही हूँ, इसते तो अच्छी पहलड़ी थी बेचारी। जामर अपने तो वंश आगे बढ़े र, अर इब इस गैलड़ ने ल्या री है, ना नूंगे और ना नूंगे के। तू के न्यू सोचे बेटी, मैं इन्हें अपना पोता मान रही हूँ। ये पोता पोती तो वही होंगे जो म्हारे घर जामोगी थाम, और मैं खिलाऊंगी, राजी होंगी। मन्ने फूटी आंख ने नहीं सुहांदा, इसका राह तो मैं तसल्ली ते बांधूंगी। कद बांधेगी माँ राह, जब सब किमे बिखर लेगा? जल्दी कर जो कुछ करना है। और हमने टेंशन लेने की तो जरूरत है ही नहीं, हम तेरी गेल है, जो कुछ तू कहोगी ना वो ही करेंगे। बेटी, मौका मिलते के साथ राह बांध दूंगी, बस थोड़ी शांति राख दो। इब मैं खुद तलाश में हूँ, उनको आकर हर एक चीज का टाइम होगा। इब वो टेम आया कोनी, जिस दिन टेम आओगा ना, उस दिन तो खात्मा ही होंदा दिखेगा तन्ने। पर माँ, मन्ने तो म्हारे घर की टेंशन ही रहे है, बता। बेटी, टेंशन मन्ने कोन्या, इस घर में बड्डी तो मैं हूँ, सोच तो मन्ने है सारयां की, हैं? आ क्यूकर कुणसा का बसेगा? पर या बसाण आली मन्ने दिखदी कोन्या, इसका तो न्यू आग लाग रही है, पीर की भी, राड़ की भी लेकर ना, अर इब के बेरा कड़ै तीसरे की तैयारी कर रही होगी, पर यू काम बेटी मैं होण कोन्या द्यूं। तैयारी तो करे रही है, जब तो शांति ते बैठी है ना, कै दिन हो गए बोलदी ए कोन्या ना, तो चिल्ला चिल्ला पड़या करती। के करेगी बोल के ना? बोल के हमें राजी कोन्या इसते। ए माँ, मन्ने तो एक आँख नहीं भाती आ, जल्दी सी ना काढ दे घर ते। ठीक सै, मैं वो 500-400 रुपये धरे थे कुलड़ी में, वो ना पाए, वो बेरा नी कित गेर दिए, धर के भूल गई मैं। ठा लिए होंगे इसने, 10 रुपए भी ना छोड़ती। कल मंदिर में ते भी ठा लिए थे, वो जा अपना मंदिर नहीं बना, मन्ने तो हांसी भी आवे माँ इसकी बात कहती कहती, के करूं। अर मन्ने जाण के न्यू ना कही माँ आती तो ना, ओए बादशाह के रुपये ते की चोरी नहीं हुई। अर इब कई बार मैं सोचूं धर के भूल गई होंगी, या ये करे इसे काम मन लाग। भूलदी कोनी, ये टोह लेवे है। पत्ती के डब्बे में 200 गेरा था, वो भी काढ लिया। बता कड़े लेके जागी इतने रुपये ने? के राखी तो गेर दे, देख कितने कितने लत्ते खरीद के माँ, के रखे। हाँ बेटा। मैं तो हो लिया हूँ तैयार, वो अभी तैयार होने लग रही है। किधर? झूठ बोल दी मैंने इसका आगे कि तेरा बाबू बीमार हो रहा है, चल तेरा मिलवा के लाऊं। बात सुन ले माँ, इसा मौका दोबारा नहीं आओगा। ये जो प्लानिंग कर रखी है ना, उन्हें पूरी भी कर दे। तू भड़क ना ले, तू इसने आड़े ते लेके लिकड़, ठीक है? इतना आओगा, इतना सफाया होया पा। माँ। वो दक्षु सोण लाग रहा है, उठ ले ना जब उसकी रोटी खवा दिए। ठीक है बेटी, तू क्यों टेंशन ले रेखा? पोता तो मेरा भी है, ये मैं मुंह की भैड़ी हूँ, दिल मेरा बहुत नरम है बेटी। ठीक है, तू कती आराम तै जा बेटी, और देखे बेशक एक दो दिन डटना पड़ जाए तो डट जाइए, तेरा बाप। दाद प्या दिए माता हम। हाँ, हाँ, ठीक, क्यों नहीं? हाँ, चलो, हाँ, ठीक है, चलो। आ जा। ठीक सै। ठीक सै, और तेरे बाबू नै भी मेरी राम राम दे दिए। चलो। रोक, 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 रोक एक बार। क्या हो गया? रोकेगा जब तो। अरे बता तो दे। अरे कागज भूल आई ना। मेरे बाबू के जो कागजां के वे है ना, दवाई के कागज है, वे घरां ए रह गए और वे लेके आने मेरे कति याद नहीं रही। इसे बात खातर रुकवाया हूँ तने मैं। हाँ, तो वे दवाई लागे है। अरे मन्ने बेरा कौन सी दवाई लागे है, अरे अपना आप दवा दूंगा मैं। बैठ। कोई सी दवाई ना लागती, तन्ने ना बेरा इन बातां का, तू एक बार मोड़ उल्टी। मन्ने बेरा है, तेरे बाबू ने गेल ले चाल के दवाई दुआवांगे। गेल ले जाण का कागज करेंगे? गेल ले जाण का टेम ना सै, वे दवाई लागे तो डॉक्टर के धक्के क्यों खवाणी है? जब मैंने कह दी ना, अक उल्टा चाल तू, बड़ा एक बार। मैं न्यू घरां उल्टा कोनी चालना, अर मैं ठीक कहूँ तन्ने, मेरे गेल चाल, बढ़िया डॉक्टर के ले चालूंगा, उसते बढ़िया डॉक्टर ने दिखा दूंगा। बढ़िया डॉक्टर के ना दिखाणा, ठीक है, कोई सूट कोनी, अक और दवा देगा, और दवा देगा, दवाई एक ढाल की लागे, अर वे लेके आणी है, बड़ा इसने तू। मन्ने कह दी ने, बैठ, कोनी जाणा उल्टा तन्ने। मतलब के तेरा, घरां उल्टा जाण ने क्यां ती नाटै है तू? अरे यार, मतलब के हो था? वो तेरा बाबू उड़े बाट देखण लाग रहा होगा। चाल उल्टी, ना मानती तो बैठ ले। हे नैना, सी ले, सी ले, सी। के करण लाग रही तू? तौली आ जा। इब चाल के जा रही, वो आ जा, काम बांधणा छाड़ दे। के बात होगी माँ? तू आ जा, वो अपने घरां गई है। वा गई के रे? हाँ, तौली आ जा। बचाओ, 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 बचाओ। माँ! ठीक है बेटा? ठीक है तू? खड़ा हो। तू क्या करण आ गई? तू क्या करण आ गई रे? तन्ने कभी शर्म नहीं आई माँ? के करण लाग रही थी तू? ठीक करूँ थी मैं, जो कुछ करूँ थी। यू ना होता ना, आज मेरे इसके बालक होते हुए सोता मेरा पोता आड़े। तन्ने पहला ना दिखा थी, पहला नाट जावे था मैं, अक मन्ने ब्याह ना करना। मन्ने तो अपने बेटे खातर ब्याह करा था, अक इसने बाप का प्यार मिलेगा। चुपचाप खड़ी रह, घणी फालतू ना बोले। ठीक करण लाग रही सै माँ। के ठीक करण लाग रही है? आज मेरे बेटे ने मार देती है, हाँ, तू न्यू के ठीक करे सै? घणी फालतू ना बोले, इस सब के जिम्मेवार भी तू ए है। इसमें तू भी शामिल है। अर एक बात बताऊं नैना, तेरा आज ती बालक क्यों ना होए? तेरा ना बालक होण का सिर्फ यो एक कारण है, हाँ, तू उस लायक सै कोन्या। तू तो सै उस लायक है, पाछा की भी जमीन अपने नाम करवा रखी, आड़े की भी तन्ने अपने नाम करवा ली, हैं? ऐल गैल ने ल्या के ना गेल्या के रखी, इसका खून सै यू, हैं? कड़े लड़। अरे तू म्हारी नींद हराम कर रखी तन्ने सारियां की। जुबान संभाल के बोले माँ, ऐल गैल नहीं कह देगी। या बात हमने पहले भी बेरा था, अक मेरी गेल छोरा सै। अरे तू इसी बात कहण लाग रही सै। हमने न्यू ना बेरा था, अक तू न्यू मुट्ठी में करेगी सारां ने, और सब कुछ इसे का झोंक देगी। इसका मतलब तुमने ये सारा खेल जमीन खातर करया सै? हाँ, जमीन खातर करया हमने। कोई बात कोना, तुमने जो कर दिया ना, वो कर लिया। इब जो भी कुछ करूंगी ना, मैं करूंगी। के करेगी तू? जा, आगा तेरा और पाछा मेरा। थाने में जाऊंगी और सारे चाकी पीसोगे। हाँ जा, तेरे साथ तू राह मोकले है, लेकर डरता है। देखिए ना इसी। अरे तू आ जा ना, या कुछ ना करे। सुन रखी, मेरी गैल आण की कति जरूरत नहीं सै। मैं कित्ते जाण की जरूरत कोनी, इन सब की जिम्मेवार भी तू है। हाँ तो मैं जिम्मेवार हूँ, मैं कहण लाग रही, इब सारी जिम्मेवारी की तमने समझ में आ जाएगी जब सारे के सारे जेल में जाओगे तम। पर मन्ने न्यू कही थी माँ, तू मेरा साथ देगा कि इसका देगा? जाण दे ना, आगा इसका पाछा म्हारा। हाँ। देखा के कर ले किया। तेरी माँ पे गेर ले लत्ता। ए तू जा ना। देख माँ कितनी बोल के गई है, तन्ने शर्म ना आती के? अपनी माँ ते भी नहीं बोल्या करती। ए टूटी हुई जबान की है, या कुछ ना कर सकती। बोला थोथा जणा अर बाजा घणा, इब धक्के खा के उल्टी आण बैठेगी। इब तो रुक जा माँ, खामखां लागी टाडने, अपने लत्ते घाल ले बैग में पैक करके, जाणा पड़ेगा जेल में। डर गया वैसे, लिकड़ गया मुंह पैंट में, हैं? जेल में हम ना जावें, उसे का बोरी बिस्तरा बन जाएगा, वो आवे कोनी दोबारा। अरे देख क्यूकर मेर ले रहे हैं, क्यों तन्ने माँ की मेर ना आती? माँ ने ही पोता चाहिए है या फिर पोती? मन्ने भी तो चाहिए था छोरा, करां के फेर, थारा किमे बस का तो है कोनी, इब थारा कार्ड में पाऊंगा जिब समझ में आओगी। कुछ ना है, बोले आच्छी के हो जा, तो मरी के भाग, ना तो बोले मरियो ना ही बामण। घणी दिमाग ना खराब ना करा अपणा ने, समझ गया? मैं तो जाऊं लिकड़ के, अपना फोन बंद करके ना। यो तो लिकड़ आएगा इब, इन्हें दिखा इसकी बहू, क्यूकर लिकड़गी? सोचा तो न्यू था, मगर सारी जायदाद तो म्हारा होगी, वो म्हारी पे कुंडली मार के ना बैठ गई, हैं? अपनी देण की वजह तै न्यू कुकर जाण दियूं मैं? इनका तो काम ए यो, मन लागे बाबू बेटियां का, हांडे जब भी ना हड़पते।